विजय चौहान के कहल जाला कि खेसारी लाल यादव के दूसरका वर्जन भोजपुरी इंडस्ट्री में विजय चौहान हड़न। विजय चौहान के ई गाना भैया खेसारी लाल यादव के एगो गाना से पीछे कर देले बा। काहे से कि विजय चौहान के काला साड़ी में जौन गाना बा भाई भोजपुरी इंडस्ट्री में सबसे महत्वपूर्ण ई गाना हो गइल। काहे से कि विजय चौहान के गावे के जौन आदा बा आ विजय चौहान आ शिल्पी राज के जौन कलाकारी बा ये गाना में आ जौन गाना के म्यूजिक बा भैया कहल जाता कि भोजपुरी इंडस्ट्री में जेकर गाना इंस्टाग्राम पर वायरल हो गई तो सोचा कि यूट्यूब पर कबार दिलस। 6 दिन खेसारी लाल यादव अपन यादव जी के झंडा टूलाई रहन, वही तर्ज पर भैया विजय चौहान अपन काला साड़ी में गाना लेके आओ शिल्पी राज के संगे। विजय चौहान के पास भैया अपन कलाकारी दिखावे खातिर सब कुछ बा, उनकर स्टूडियो बा, खुद ही गाना लिखेलन विजय चौहान और खुद भी विजय चौहान गाते हैं गाना। लेकिन भैया ई गाना के इतना एकदम क्रेज बढ़ गई बा भोजपुरी इंडस्ट्री में, लगता है कि ये गाना 10 से 15 मिलियन क्रॉस व्यू पार कर जी अपना एकदम क्रेज में। काहे से कि विजय चौहान के ई गाना इंस्टाग्राम पर ट्रेंड कर लागल। काला साड़ी में जौन गाना भैया विजय चौहान गा दिल बनन भोजपुरी इंडस्ट्री में, और भी मान के चलो कलाकार बनल लेकिन विजय चौहान के जैसा गाना ना गए आ लिखी हन। काहे से विजय चौहान भी अपन एकदम रुतबा भोजपुरी इंडस्ट्री में जमैले बनन। तो भैया तोहन जना के ई गाना कैसा लगल एगो छोटा सा कमेंट करके जरूर बताइए जाए, आ वीडियो के एगो लाइक आ शेयर जरूर करिए जाए।